2021 इलेक्शन में हमरे के वोट दवाब? 2016 इलेक्शन के आगे बीजेपी असम के आदिवासी मन के एसटी देबई कह के वादा कर रहे। का आज तक बीजेपी हमरे के एसटी देलक? नहीं देलक। 2016 इलेक्शन के आगे बीजेपी चाय बागान में 351 टका दरमाहा बढ़ाए के वादा कर रहे। का आज तक ले बीजेपी 351 टका दरमाहा बढ़ालक? नहीं बढ़ालक। 2016 इलेक्शन के आगे बीजेपी माटी पट्टा देबई कह के वादा कर रहे। का बीजेपी आदिवासी मन के माटी पट्टा देलक? नहीं देलक। 2016 इलेक्शन के आगे बीजेपी चाय बागान के स्कूल मन के सरकारीकरण करबई बोल रहे। का बीजेपी बागान के स्कूल मन के सरकारीकरण करलक? नहीं करलक। बीजेपी सरकार बागान एरिया में 100 ठो स्कूल बनाबो कही रहे। का बीजेपी सरकार 100 ठो स्कूल बनालक? नहीं बनालक। बीजेपी सरकार सब बागान में एटीएम देबई कही रहे। का बीजेपी सरकार बागान में एटीएम देलक? नहीं देलक। बीजेपी सरकार सबका साथ, सबका विकास कहेला। का आदिवासी मन के कोनो क्षेत्र में विकास होलक? नहीं होलक। बीजेपी सरकार सबका साथ, सबका विकास कहेल, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ कहेल, परिवर्तन, आत्मनिर्भर के बात कहेल। मगर का ई बात मन गरीब मन लगिन है के धनी मन लगिन है के? बीजेपी सरकार माटी के अधिकार और माटी पट्टा देवे के वादा कर रहे। हमार रकम गरीब मन के तो नहीं दिलक, होले के दिलक? अच्छा से सुन लो, के दिलक। आसाम में एकला पतंजलि कंपनी के बीजेपी सरकार हजार हजार बीघा के जमीन फ्री में दिलक। बीजेपी सरकार अंबानी, अडानी मन के हूँ हजार हजार बीघा जमीन और करोड़ करोड़ रुपया के सरकारी मदद दी है और उमन करोड़पति से अरबपति बनते जात हैं। बीजेपी सरकार का कानून के लागू करके बांग्लादेश के विदेशी मन के भारत के नागरिक बनाते और हमरे गरीब मन के माटी पट्टा नहीं दी के बांग्लादेशी मन के माटी पट्टा दी के बसाई खोजाते। एखन तो सबसे जरूरत चीज वस्तु जैसन की दाल, तेल, प्याज, gas, petrol, diesel आदि के दाम डबल हुई जाए, जेकर चलते गरीब मन लगिन जिए मुश्किल हुई जाए। बीजेपी सरकार सरकारी संस्था और विभाग जैसन की railway, airport, bank, Bharat petroleum, LIC आदि मन के प्राइवेट कंपनी मन के बेचात है। इकर से प्राइवेट कंपनी मन और धनी हुई जात है, मगर हमरे गरीब मन लगिन ई हर चीज में खर्चा बढ़ी और हमार हानि हुई। तो इस सरकार गरीब मन के अपन गोड़ से कुचेड़ देवे के काम करा थे। तो अगर बीजेपी सरकार धनी और पूंजीपति मन के मदद करा थे और हमरे के खून चूसा थे और हमार संवैधानिक हक मन के हो नहीं देवा थे, तो हमरे गरीब काहे बीजेपी के वोट देबई? 2021 इलेक्शन है हमरे के सबसे बड़का हथियार है के ये अन्याय के रोके के लिए। से बीजेपी के वोट नहीं दी के ऐसन पार्टी मन के वोट देवा जे मन हमार रकम गरीब के संवैधानिक हक दे पाए और उन्नति लगिन काम कर पाए। रौरे मन वीडियो के शेयर करके लिए नहीं भूलावा। धन्यवाद, जोहार।